त रावनवार हाणे पाण जी ॻाल्हि खे मां न चाहींदे बि मूंखे कुझु ॻाल्हियूं न सम्झियूं आहिनि मिसाल एस अ मीडिया पर्सन मूंखे सम्झ न आयो पहिरीं ॻाल्हि त हिकिड़े रिटायर्ड एस एस पी खे जंहिंजो को हेॾो को, को नामी ग्रामी मतिलब को अहिड़ी नेक नामी न ना, हुई ॿियनि बे, मामलनि लाइ मशहूरु हो रावनवार खोड़ मशहूरु हो हिकिड़ो मीडिया चैनल छो हुनखे छॾींदो पाण बि मीडिया वारा आहियूं पाण छो उ्तो रिटायर्ड अफ़सर खे छॾे चवंदासीं छा आहे भला ॾे हलवाल छो ॾे हलवाल छो ॾे छो वठूं हुनखां हलवाल रिटायर्ड शासतान खां त वठी सघजनि था त बाबा तूं पंहिंजी मुशाहिदा ॿुधाए रिटायर्ड कमु आहे उहो बि एस एस पी उहो बि कोई सी एस एस ऑफिसर न इहे रेंकर ऑफिसर ऑफिसर छो सो क्वेशन मार्क अची वञे थो त मूंखे यादि अचे थो त जीअं ॿियनि ते एंकरनि जे मुंहं में हिकिड़ा मूँ वेहारा अक्सर पीटीआई वा तो हाँ बुधा तो इंटरव्यू डींदा हिंद अजीब लगे तोड़ो उर्दू चैनल वेही राव अनवार के इंटरव्यू कहे तो हलो यो भी तो नामुमकिन कई शे ना दुनिया में बी गाल राव अनवार जैके आशिशदारी साहब बहादुर बच्चा चव यारा बहादुर बच्चा है यस तो बहादुर बच्चा अगर एत बहादुर हो तो उन मल चे नई मुख्य तुम पुटी त छपी दिखा तव्हां मुबैना तौर ते सिस्टम हलायो था तव्हां करप्ट आहियो तव्हां अलिफ आहियो त ओॾीमहिल चया त भाऊ मूंखे न चयो बहादुर बचाई मूंखे पोस्टिंग बि न खपे तव्हांजे दौर में ओॾी महिल तव्हां सभु कुझु उहो करे रहिया आहियो तव्हां पाण सिस्टम जो हिसो त ॻाल्हि इहा आहे त इन मां जेको साईं गॾाई साहब जेको शक या जेको ओवरऑल सोसाइटी में हिकिड़ी शक जी लहर आहे बेबुनियादि न आहे इहो शक त छो हाणे आंदो हुयो इंटरव्यू में मीडिया में हिकिड़ो साइड लाइन थियल रिटायर्ड अफ़सर खे छो आंदो वियो मीडिआ में ऐं हुन इहे ॻाल्हियूं छो कयूं ज़ाहिर भेण त मथे आईब्रोस त रेस थी वञनि था न त है छा थियो आहे कुझु त है